हम जिएंगे भी भारत के लिए और मरेंगे भी भारत के लिए। भारत माता की जय। खेसारी भाई हम देखे जाए फिल्म हम कोनो ना देखी तो का हो गेल हम देखम एके बेर 500 देखम तब भाई लगन का हाल बा ठीक बा। हम कुत्तों से बात नहीं करते। खेसारी भाई के फिल्म आवे वाला बा 20 तारीख के लागल बा मात्र 4 दिन बचल बा 4 दिन। रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। देखे के तैयार हो जा लगन दुर्गा पूजा में देखे चलल जाई बेहतर लागल बा फिल्मो आ संघर्ष 2। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। ये क्या है कि संघर्ष 2 बहुत बड़का मूवीज बा खेसारी लाल के जीवन के खेसारी भाई के खास ऐसा बात बा ई पूरा वर्ल्ड के बात में कर ली ना तो खेसारी लाल के 6वें नंबर पे स्टैंड आवता। वर्ल्ड के पूरा बात कर ली तो खेसारी लाल के स्थान पूरा वर्ल्ड में 6 नंबर पर आवता। इनकर खेसारी म्यूजिक वर्ल्ड के तो खेसारी ऐसे खेसारी ना हवन खेसारी बहुत बड़ा हवन जब पूरा दुनिया में 6 नंबर पर इनकर चैनल आवता खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर। तो खेसारी के फिल्म के ना देखे जाए एक दिन में 500 देखे जाए लोग कि ना भाई देखे जाइब। अब बता दी भाई लोगन तोनी के ई फिल्म में बहुत खास बात बा। अच्छा क्या कि फैन से दोबारा खेसारी लाल टेलर कर लेके आयल बा। टेलर का तो बात कुछ करबे मत करो टेलर तो इतना बेहतर बा शायद देख के मन करे तो अभी फिल्म लाग जाती न जाके फिल्म देख लेती भाई लोगन। बेटी अपाहिज हो गई अपरवर्ती प्रस्तार। खेसारी लाल के ऐसे बार का रिकॉर्ड ना बनल काहे कि खेसारी लाल के रउआ लोगन प्यार कैनी तब इतना बार का रिकॉर्ड बनल। आ खेसारी लाल के बात कर ली अगर पूरा है इंडिया में बात कर ली तो इनकर आवता 2 नंबर पर स्टैंड बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड में। तो खेसारी लाल एक ब्रांड है और ब्रांड का कौन पहचान ना होकेला भाई। नहीं अभी और सुनिए खेसारी भाई के बारे में का कहे के चाहता रहा जरूर बताओ। आप 20 तारीख के लागत नजदीकी सिनेमा घर में यही बगले में तो जाके जरूर देखो। बताओ भाई लोग कहाँ से वीडियो देखत लोगन वीडियो के पर कमेंट करके जरूर बताओ लोगन। आ खेसारी भाई के फिल्म के देखे जाए वाला बा उहे कमेंट करके बताओ काहे कि 72 मूवीज बाटे और बहुत अच्छा मूवीज बा। एक बार देखो भाई नहीं तो दोबारा देखे के मन तो हमार वीडियो रउआ लोग कैसन लागल जरूर बताएं। अब वीडियो अच्छा लगा तो दूर दूर तक शेयर जरूर करम। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद जय भारत। वंदे मातरम। ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए।